पाछू पाछू किंजरत रहिबे। अरे मोर उहाँ रहे बर कोई ठिकाना नहीं शांति। ते एक काम कर, ते माँ बाबूजी के सेवा कर। हाँ जी। अउ सुनत हस शांति? हाँ। माँ बाबूजी ला समय में नहाना खोदना खाना पीना होना चाहिए। हाँ जी। अउ अगर कहीं चीज के जरूरत पड़ही ना, हाँ। त सगरू भाई ओकर से मंगवा ले करबे। हाँ जी। जाए बर जात हों ना, जल्दी आए के कोशिश कर। बिल्कुल शांति, खुशी रह शांति। बाबूजी। हाँ, हाँ बेटा। मैं शांति समझा दे हों गा। समझा डरे ना? हाँ। बढ़िया हे, ले जा बेटा, हे। ले जात हों बाबूजी। जैसे आ तोर नौकरी के ट्रेनिंग पूरा होही ते वैसने जल्दी वापस आ। जल्दी आ जाहूँ गा। तोर माँ सन मन देखत रहबो आज हमर पाँव परत हों माँ। खुशी रह बेटा। मया राखे रहिबे हिरदय को, मया राखे रहिबे हिरदय के कोन, ये मयारू बेटा। बिल्कुल बाबूजी। मैं जल्दी आ जाऊंगा। जात हूँ बाबूजी। सुखिया। हाँ सियान। बेटा शंकर तो नौकरी के ट्रेनिंग दे बर चल दिस या। हाँ। 8 दिन 4 दिन कथे सुखिया, घर में नवा बहू हावे वो। अभी तक के आज हमर घर के कहीं चीज ला नहीं जानत हे। नहीं जानत हे सियान। कते कर आज हमर चूल्हा चाकी हे, हाँ। कते कर चौर हाड़ी हे, कते कर लकड़ी फाटा हे, सारी चीज ला नहीं जानत हे। नहीं जाने सियान। आज ते बहू ला बता दे। हाँ। अब मोर बर एक कप कम से कम चाय। हाँ, गरम। ले सियान, मैं बता दूँ। है? हाँ। आज कइसे मोला तबियत खराब हो गे। अइसे, ले मैं अदरक डाल के बनवाए बर कहि दूँ बहू ला। गोली खाऊं? हाँ। अच्छा, चाय बना ले। ले, हाँ, हाँ। ए बेटी। हाँ माँ। ए आ तो बेटी। का हो गे माँ? तोर का नाम हे बेटी? मोर तो शांति नाम हे। ये दई, जइसन तोर नाम शांति हे बेटी, ओसने तोर रूप घला शांति हे बेटी। सुनत हस शांति? हाँ माँ। हमर घर में तोला आज 8 दिन नहीं होय ना, 4 दिन नहीं होय बेटी। हाँ माँ। हमर घर में आए तोला 1-2 दिन होत हे बेटी। हमर घर के काम बुता ते कहीं ला नहीं जानत हस। नहीं तो जानों माँ। जब तक मैं तोला नहीं बताहूँ बेटी, हमर घर के काम बुता ला या, तब तक तेहा नहीं जानस शांति। नहीं जानों माँ। सुनत हस शांति? हाँ। ए तन हमर रंधनी खोली हे बेटी। हाँ। रंधनी खोली में जतिक किचन सामग्री ना, ओला ते देख के अपने हिसाब से कर लेबे शांति। हाँ माँ। ए तन हमर पूजा खोली हे बेटी, पूजा खोली ला बाहर बटोर लेबे, पोछा लगा लेबे, ओकर बाद अब दिया बाती के तैयारी ला कर लेबे शांति। हाँ माँ। हमर घर सियान शांति, ताते खाथे, ताते हंचोथे। समय समय पे गोली दारू के जरूरत पड़थे शांति। हाँ माँ। एक अउ खास बात हे बेटी। का बात हे? हमर घर के सियान हे बेटी, चाय पिए के आदत हे बेटी, ओकर बर ना एक खाप अदरक डाल के सुंदर चाय बना के दे देबे शांति। हव ले माँ, ले बेटी, चाय बना के ते चाय बना, मैं जात हूँ तरिया नहाए बर। हव ले माँ, मैं चाय बना। हाँ। ले देखे बहिनी, ये घर में आए मोला 1 दिन होय ना 2 दिन नहीं होय या, हमर घर चल दिस रायपुर या, मोला कथे, शांति, ये घर के देख रेख करबे, माँ बाप के सेवा करबे, समय में खाना देबे, समय में चाय देबे, समय में गोली दारू देबे कथे या। अब मोर महतारी हा, ये घर में मोर बेटी हा राजकुमारी बन के रही कहिके, सारी जमीन जायदाद, बोर, ट्रैक्टर, पैसा कौड़ी ला मोर नाम में रखे बहिनी। त ये घर में का मैं नौकरानी बन के कमाहूँ या? ये दाई कहात हों, ये मन डोकरी डोकरा मन हवो। नवा नवा बहू आए दाई, मार गरम गरम रांध के दी, गरम गरम चाय दी, गरम गरम पानी तिपो के नहाए बर दी कहि कहात होही। चाय त चाय बहिनी, मैं एक कप पानी ल घलोक नी देंव, न चाय नी देंव वो। तेकर ले हमर घर सियान हे नी, तेला भेजथों बहिनी लकड़ी बर। ए बाबूजी, ए बाबूजी। काय, काय बेटी, काय वो? काय? सुना तो बाबूजी। हाँ, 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 सुना, मैं सुना। आगी बारहूँ अइसे कहिके ना, हाँ। बखरी डहर लकड़ी गेंव ना, ओहो। नाव डहर लकड़ी नहीं हे, सेना नहीं हे। ओहो। त एक काम करतेव का? का काम हे? ओ परछी में टंगिया रस्सी परे हे ना, हाँ, हाँ। ओला धर लेतेव अउ जंगल एक बोझा सूखा लकड़ी ले आतेव का, अइसे कहत रहेंव। हाँ, ले, ले, ठीक हे, जाव। हाँ बाबूजी। जाव। डोकरा के सब काम खतम हो गे अब। आज वो मोला लकड़ी चीरे भेजत हे। ओतका दिन तक महतारी हमर घर सियानिन तीर तखार के झिटी झटा लान के चूल्हा बारे, गरम गरम चाय बना के दे। आज मोर घर में नवा बहू आ गे, जाओ लकड़ी चीरो या। अगर एकर बात ल नी मानहूँ ये बहू के, ते बहू के मुंह फूल जही दाई हो, न मोला खाना दाना, न चाय पानी घरे कुछ नी मिले। चल रे डोकरा, लकड़ी चीर, टंगिया खोज, कहाँ हे? ओली ला खोजंव, खोली ला खोजंव, फूला ला खोजंव, पठेरा ला खोजंव, कहाँ लुका गे रे मोर लकड़ी। ते कहाँ लुका गे रे, ते कहाँ भुला गे मोर लकड़ी। यह लकड़ी बमूर के लकड़ी रे ददा, नी चिराय, गोड़ हाथ ला पीरा धर लिस। अब देख, टंगिया ला भीतरी में राखे हों, तेला कहाँ धर के लेगे चल देते। या, ये हाथ लेगत हे। ए ददा। कोन अस रे? कइसे? टंगिया ल धर के कहाँ जात हस गा? सगरू। ओए? का करबे बेटा? कइसे? ते घर में नी रहे। हाँ। अउ तोर दाई घला कोन जनी कहाँ चल दिस? नी रहिस, काम में कथे चल दिस। परोसिन घर परोसे ल चल दिस, कइसे करिस ते? हाँ, हाँ, हाँ। त तोर भौजी कथे बेटा। का कथे? बाबूजी कथे, का हे बेटी के? बने के हे। अरे घर में एको ठन लकड़ी फाटा नहीं, जहाँ लकड़ी चीर के लानों। हाँ ना, सही बात हे। हैं? त का करों ददा, टंगिया ल धरे हों लकड़ी। लकड़ी जात हस? हाँ बेटा। ददा। हाँ, हाँ। तोर तबीयत ठीक नहीं हे? नहीं हे, नहीं हे। 3-4 दिन हो गे, अभी घर से बाहर नहीं निकले हस। नहीं निकले हों। ते एक काम कर, जा घर में रह। हाँ। टंगिया ल मोला दे। हाँ, हाँ। मैं जात हों जंगला, हाँ। मैं लकड़ी काट के लाहूँ ददा। त ते जाहूँ कथस बेटा? हाँ। ले बेटा जा। अब देख, घरेच में रबे। अरे घर में हवों, कहीं मत जाबे। अरे कहाँ चुनी हाँ, जाहूँ। ले जा। ले, ठीक। ये देखे दाई ददा हो। काली हमर घर नवा भौजी आए हे, सियान आदमी ददा ल हम काम बुता नी तियारे रहेन। काली आए हे ते वा लकड़ी चीरे बर भेजत हे। जात हों भैया, टंगिया ल धर लेथों। ए सामने में जंगला हे, जाहूँ सूखा लकड़ी काटहूँ अउ चीर के लाहूँ। चल जान दे भैया, वही दे लकड़ी, चल। जिंदगी की राहों में और गम से खेल। आईने के सौ टुकड़े करके हमने देखे हैं। आईने के सौ टुकड़े करके हमने देखे हैं। जिंदगी की राहों में और गम से। ए दे भैया, लकड़ी कटा गे, चिरा गे, ददा लेके देखाहूँ, खुश हो जाही। ददा हवस गा? हाँ बेटा। तीन बोझा लकड़ी ला डरे हँव, देख। लकड़ी चिरा गे? हाँ। बाखरी डहा कुढ़ेना म कर दे। चल बाखरी में रखत हँव ददा। हाँ, रख दे बेटा। माँ, माँ, हाँ बस वो। ए माँ। हाँ बेटी। ऐ काय या? सुनत हो माँ। का बेटी? मैं ह ना बोर में नहाए गे रहेंव ना माँ। हाँ। नहाए नहा डरेंव माँ। हाँ बेटी। अउ लाइन बंद हो गे। आई। मैं बाल्टी वगैरह में पानी नइ भरे रहेंव माँ। हाँ बेटी। अउ कपड़ा ल काचन नइ पाँव। आई। अउ ये गाँव म हँव ना। हाँ। ना ये गाँव के मैं तरिया ल जानों ना डबरी ल जानों। त एक काम करतेव का माँ? ए, का काम हे बेटी? ए मोर लुगरा चाहे ब्लाउज हे ना, हाँ। एक कन तरिया ल कांच के ला देतेव का, अइसे कहत रहेंव। सुनत हस शांति? हाँ। ते हमर घर में नवा बहू बन के आयस बेटी। हाँ। तोला हमर घर के सरी काम बुता ला बताएंव शांति, लेकिन ये हमर गांव के नंदिया तरिया नइ देखा पाएंव बेटी। हाँ, ले माँ। का होइस बेटी? हई, लाइन गोल होगे, ते नहाए बर नहा डरे, कपड़ा लत्ता ला धो नइ पाएस। का होइस बेटी? दे तोर ये कपड़ा मन ला, मैं तरिया ले सुंदर धो के ला देथों। ए ले माँ। ले दे बेटी। ए ले। ले माँ, मैं घर के काम करत हाँ, ले बेटी, हाँ। या, हमर घर डोकरी कहाँ जात हे? ये तो एको दिन घर कुरिया ले निकले नहीं गा। ये सुखिया बहू, ए डोकरी! वाह रे बैरी, आज कइसे भैरी हो गे डोकरी ह? झूल झूल के रेंगना, तू ही राखू नैना। रानी तोर चेहरा नजर झूले ना, रानी तोर चेहरा नजर झूले, मोहना रे चिड़िया रे। मोर मन, मोर मन बगिया मा फूले, चिड़िया रे। ए डोकरी। आई, ए त हमर घर शंकर के बाबू असन लगथे। आई। ए डोकरी। आई, त तुमन कहाँ आथो त पीछू पीछू मोर? अरे तू किधर को चली? आई। एक कनिक संग ला नी छोड़ो सियान। हाँ, हाँ, हाँ। कहाँचो आंव, कहाँचो जांव, त एकाकन तो महूँ ला तो एक झन घूमन फिरन दे करो। त मोर से मतलब नहीं हे तोला? मतलब हवे सियान, त 24 घंटा तो तोर साथ रहेच रथों का वो? बुढ़ा गेन दोनों झन। हाँ। कहाँचो आत जात हे, मोला बता के जास। अई, बता के जाओ। हाँ, आज मोला अइसे मनसा भरम हो गे। त घर में रहते त तो बतातेंव, तोला त हाय परान खेतेच खार, हाय परान खेतेच खार, हैं? अरे बही, हाँ? वो ढेंकी कुरिया में बइठे रहे हवं। अई, त मैं का जानहूँ दई, ते वो भीतरी डाहन रबे तेला। सुतरी ल बरत रहे होते। अइसे का? हाँ। देखतेंव ते बता के नहीं जातेंव सियान। कहाँ जा? मैं सोचेंव या, हाँ, हाँ। एक झन घर में आहूँ, डोकरा तो नहीं हे, नहीं दिखत हे कहिके। हाँ, हाँ। अई, बइठे बइठे मोर कंझट लाग गे रिहिस हे। कहाँ जात हस? कहाँ जात हस? घूमे ल जात हँव सियान एक कन, गली डहर। अउ काला मोटिया के धरे सो? कते ल कथो सियान? उही दे। कते ला या? हैं? अई कहीं ला ये दे ला। अई सुनत हो सियान। हाँ। जान घला डारेव का तो वो तो मना। हाँ। मोर मन के बात ला तुमन ला नहीं बताओं सियान। तुंहर बात ला मोला नहीं बताओ, ते बात कहाँ ले बनही? हाँ, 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 हाँ। ओकरे बाद तो भगवान ह जुग जोड़ी जुग जोड़ी बनाए रथे, एक दूसरे के बात ला जानही कहिके। सुनत हो सियान, हाँ। हमर घर के बहू हे या, हाँ। बोर ला चालू करके नहात रहिस हे सियान। हाँ, हाँ, हाँ। नहाए बर तो नहा डारिस। नहा डारिस। ठमका समय में लाइन ह गोल हो गे। गोल हो गे। अपन कपड़ा लत्ता ला धो नहीं पाइस सियान। हाँ, हाँ, हाँ। तहान मोला का कथे, हाँ, हाँ। माँ, ए गांव में आहूँ, ए गांव के नंदिया तरिया ला नहीं देखे हूँ। हाँ। त जा ना माँ, ए मोर साड़ी, लहंगा, ब्लाउज ला तरिया ले धो के लाबे कहि, तहान ओला धोए बर जात हूँ सियान। या, त ते बहू कपड़ा कांचे ल जात हस? अई, त कइसे करबे, ओ कभू धोए लागथे दई। धन्य भगवान डोकरी। हाँ। अब हो गे 16 में 17 आना बहू। हाँ, डोकरी यार। अउ डोकरा हो गे खतरा। खतरा हो गे, फेर का करबे, ओ करे ल त लागथे। भगवान तोर महिमा अपरंपार हे राम। भगवान तोर लीला हे अपरंपार हे। भगवान तोर डोकरी। हाँ डोकरा। जय सिया राम। जय सिया राम। डोकरी कपड़ा कांचे जाथे कथों सिया राम। ले ना चल दे तो का होई? डोकरी। हाँ? त ओकर कपड़ा ते काबर कांचे जात हे? अई त कइसे करबो, नंदे तेल नहीं कहते जाए ला। अरे ये गांव के दाई दीदी मन देखही त मन का कही, आज घर के इंसल्ट बेइज्जती डोकरी। सुना तो सियान। हाँ। ये गांव के दीदी बहिनी मन देखही तब तो बेइज्जती होही ना। मैं अइसन जगह में मोर बहू के कपड़ा ला धोए बर जाहूं सियान, हाँ। जे जगह में कोई नहाए खोरे नहीं, हाँ। अउ कोई नहीं रही, तेकर जाके मोर बहू कपड़ा ला धो के लानहूं मैं। ओहो। हाँ। पर के फदी त घर के निंदा त। अई त देखही तब तो या। मोर बात ला ते काबर नहीं मानस? ले ना सियान, मैं निकल गयो, ते कन कांच के ला देथों ना, वइसने छपक के घला। जा, तोरे जइसे सास होना चाहिए, अपन बहू के कपड़ा ला कांचे। आज मोला लकड़ी चिरवाए भेजे ते भेजे जा तोला, ते मोर अर्धांगी से, मोर पति से, मोर डोकरी हे। कइसे करबे सियान का? अउ मोर तो बहू अपन कपड़ा कांचे ल भेजी। अई, नहीं भेजे, फेर का करबे? अई, मजबूर तो ये आज मैं कल करूँ, तो सियान होता ना, वो करी दई मोर। नहीं मानते, जा। हाँ, वो मैं जात जा, ले जा। जा घर डहर तुमन जाओ। डोकरी भागत हे भैया, ये भागत हे भैया, ये झोला ला धरे, ये निरमा ला धरे। डोकरी त मस्त मंजन घिसत तरिया नंदिया जावत हे, न झोला ल घला नहीं धरे हे ना। सगरू रे! काय गा? हैं? काय? यो, आगेस का रे? हाँ। काला बताओं बेटा। कइसे? अब बुढ़ात काल म ओतिक दिन तक तो दाई नहीं भागिस बेटा। हाँ, नहीं भागे। अभी ना झोला ल धरे हे। अरे। ना बेग ला धरे हे। वाह रे। मोटिया कपड़ा ल धरे हे सगरू। हाँ। अब जात हे सीधा। अइसे? त ये लेकर गे हुई ये तरिया का। ये डहर जात हे। हाँ, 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 चल, मैं जात हूँ। ले, जल्दी जा। रुक, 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 कहाँ जाही वो? हाँ, वो आज भागही गा, वो गा, अइसने मोला। त ते कहाँ था रे? अच्छा दाई। हाँ बेटा। तोला कहीं लागथे वो? अई मोला का लागही, मैं तो बनेच हों गा। 70-75 साल तोर उम्मर होत हे। हाँ। ये उम्मर में भागत हस तो शरम आना चाहिए। तोला लाज नहीं लागे रे? जब मैं जवानी में नहीं भगायो बेटा, हाँ। हैं, तब बुढ़ात काल में तोर ददा ला छोड़ के मैं भागहूँ गा? ददा का कथे? हाँ, का कथे? तोर दाई भागत हे रे किहिस ना? अई। मैं तोला छेंके बर आत हूँ, पल्ला जा रे, तोर ददा के बुध में तहूँ आत। अच्छा, ये बता दाई। हाँ बेटा। ते जात कहाँ हस? अई मोला कथस सगरू। हाँ। ये दे गली डाहन तो घूमे बर जात हों बेटा। अइसे? हाँ। त दाई। हाँ बेटा। आन दिन तो ते नी जास घूमे बर। हाँ। आज वह घूमे बर जात हस। त घर में बइठे बइठे बोर लागथे बेटा, अउ गोड़ हाथ मन में सूजन भर जाथे। अइसे का? त जात हों। अइसे कर। हाँ। आज हमर गांव तिहार माने हे नी हे? हाँ बेटा। आज भर रुक, हाँ। काली जाबे। अई, त निकल गे हों त का घर जाहूँ रे, त काली घूम के आ जातेंव का? दाई, तोर स्वास्थ्य अइसे भी ठीक नहीं हे। नहीं तो हे गा, अब ते कहाँ एला ओला घूमथस? हाँ। तोला डॉक्टर सूजी ऊपर सूजी लगा। लगाथे बेटा। अब तो ये पर नहीं लगाओं कहना हे। अई काबर का? सूजी नहीं पूरत हे तोर मारे। हाँ, मोर मारे। सियाना शरीर बर का पूरी। यहाँ मोट के तोर सिरप मारे हे। हाँ। ये नहीं सकत हस। हाँ। अइसे कर। कइसे? अच्छा, ये धरे ते काय? एला कथस? हाँ, ये मोटरा, मोटरा, मोटरा। ये अब तहूँ ला काला छुपाऊँ सगरू। ये तोर भौजी के लुगरा ए बेटा, एला तरिया धोए बर जात हूँ। धोए बर के सिलवाए बर? धोए ला गा। धोए बर? धोए बर बेटा। दाई। हाँ बेटा। आन दिन तो नंदिया नरवा तरिया डबरी नहीं जास। नहीं जात रही। आज ते बर तरिया जात हस वो। कइसे करबे बेटा? अइसे कर। हाँ। दाई। का बेटा? ए लुगरा ल दे मोला। हाँ। मैं जाहूँ यहाँ बांध में, मस्त कांच के सुखो सुखी के लहूँ बढ़िया। नहीं बेटा, नहीं। काबर वो? माई लोगन के बात ला माई लोगन मन जानी बेटा, बाबा जात मन ह नहीं जानी गा। दाई। हाँ बेटा। जब विपत आ जाथे ना, हाँ। माई लोगन के कपड़ा ल बाबा जात कांचे लागथे। कांचे लागथे। है नहीं? हाँ। मैं मस्त कांचहूँ दाई, बढ़िया सुखो लहूँ, ओकर बाद मैं घर में लहूँ तोला दूहूँ। अइसे? तब? फेर एक बात हे सगरू। कइसे? हैं? ते अइसन जगह में तोर भौजी के कपड़ा ला धोए बर जाबे बेटा, हाँ। जेकर कोई दीदी बहिनी दाई मन ह नी नहाए ना, ओ जगह में जाबे दाई, बेटा, हाँ गा। मैं नहाथे खोरथे तेकर थोड़े धोहूँ। अइसे? जेकर बइला भैंसा धोथे नहीं, हाँ, हाँ। ते डहर में मस्त धोहूँ। अउ कोई नहीं रही ते जगह में। वहाँ ते जंगला के तीर हे नहीं, हाँ, हाँ। वहाँ बढ़िया सुखो के लाहूँ। हथियार इस ते ढंग तो थोथना ही कहाँ वो। उही डाहन कोई नहीं रहय। ता हाँ, हाँ, ले ता बेटा। अब जा, घरेच में रबे। हाँ, ले घरे। ते नाग वाग घर म जाबे। नहीं जाऊँ गा। सियान आदमी कहीं जवान आदमी का, का करे बर जाऊँ? ओकर घर जाबे, बड़ बिलमाथे वो। अइसे? कई झन ला रोकथे वो। नहीं जाऊँ बेटा, तोर ददा कर रहूँ मैं। हाँ, ले जा दाई ना। हाँ। ये देखे दाई ददा हो, काली हमर ददा ला लकड़ी चीरे भेज दिस।